ए बेटी। हाँ बाबू। उरे नै हो। हाँ बाबू। मैं न्यू कहूँ था बेटा, देख, न्यू कह्या करें, इतने बेटी रह अपने बाप के। ना ना बाबू, तुम टेंशन ना लो। एक बात बताऊं, माँ बाप के संस्कार और आपके संस्कार हमने नू ना सिखाते अक बड़े बुजुर्ग जब घर में हैं तो हम किते बाहर जावें। देख बेटी, कोई भी इसा काम मत करियो अक समाज में मेरी पगड़ी झुक जा। ए बेटा, कदे भी कोई भी चीज चाहिए तो अपनी माँ ने बता दो, संदीप ने बता दो। ये वो बड्डा ते बाहर करे से नौकरी बेचारा, घणे घणे दिन में आवे। मोती के सी आब हो से या इज्जत, एक बै उतर गी ना, दोबारा परत नहीं चढ़्या करे। अर बेटी, चाहे कोई कितनी भी प्यारी हो, थारे धोरै आगी, बैठगी, जब म्हारे घर में घुसण की जिक्र करे, तो सीधी न्यू कह दियो, न्यू कह इसा है, चाहे तेरी वा काकी लागे, ताई लागे, म्हारी माँ बैठी है, उसते जाके बात कर लो। ठीक है बाबू, हम शिकायत का कोई मौका नहीं देवे। ठीक है बेटी, कर लो काम। ठीक। के बात भाई, ये ताऊ ने घणा धन चाहिए के? आपका अपना नंबर था इबकी बार, इन्हें बो दी। इसे ने देखूंगा इबके। नू ही तो आया हूँ मैं। दे वो लाग रहा। लाग रहा, इसे का इलाज बांधूंगा, बैठ जा। हर बार का सांग होगा इसका। कोई ना, टेंशन ना ले तू। देख, ये पानी दिया से, हैं? सारे डंगरा ने छड़दम मचा दिया। हाँ भाई। राम राम भाई। राम राम। किस तै पूछ के बोए हैं भाई? पूछना किस तै है? घणा धन चाहिए तमने? इतना ठाडा क्यां तै बोलो भाई? ठाडा ठीक बोलूं, म्हारा नंबर है इस बार। यो भाई नू कोन बोलता, इसका बाबू के आकड़ में बोल रहा है यो। अरे मैं थोड़ा ताऊ की शर्म कर जा हूँ, ना तो इसका 2 मिनट में गिंड मंड दूंगा मैं। नू कुकर मंड देगा भाई, मेरे के हाथ पा कोन्या के, मैं भी कम ना मैं नहीं है। आज ये तेरे हाथ पाए देखूंगा मैं, के बॉस बन रहा है तू। तेरे बरगे छोरे मैंने बहुत समारे हैं। भाई इतना तावड़ा क्यों गर्म हो से? एक बार हाथ तो लगा के देख, माड़ा ना मैं नहीं है। तू सही सलामत चला जा अड़े तै। अर इब के जुआर हम काटांगे, इसका नहीं लखा ना जाइए। अच्छा रे। अच्छा रे नहीं। तेरी शर्म करूँ सूं, बड्डा से तू मेरे तै। आई शर्म, इस शर्म ने राख ले धोरै, ना तो फिर देख लिए। क्या कर देगा? बताऊं क्या, बताऊं क्या कर दूंगा? बताऊं, बताऊं? हैं? रुक जा। ले, ले भाई, ले। छोड़ दे, बाहर काढ। भाई, छोड़ दे। बाहर काढ। ले। छोड़ दे भाई। भाई, दो हो गए ना तुम। भाज ल्यो, देख के छोड़ूंगा। थारी भी घीस निकाली ना मन्ने। मैं भी असली अपने बाप की औलाद नहीं। इबे देखी की है, खेलनी मेली माता देखी से, दो चिपट के थम। और ये तो समय का बदला होगा। देखी। या बात तो ठीक कहे स्याणी, शुरू तै ही मंचर से। दूध ने सूंघ सूंघ के पीवेगा, बता ऊ में भी के बड़े से। ये भी पीछे थोड़ा सा बीमार ना होया था, जब डॉक्टर ने नू कही थी कि दवाई पानी देवा गरम से, इस पे दूध दे दियो थोड़ा, धमका धमका के, अर पियाया है ना तो अर तनु नाक पकड़ पकड़ के, मेरे तो ना पिया जाता माँ। ये बताओ, के करूं? इन्हें खाया पिया तो सही ना, शुरू तै ही सारा यार। फिर इसमें मेरा के खोट? अरे के हो गया? के होता बाबू? तन्ने बेरा कोनी, छोड़ूं कोनी, जान तै मारूंगा। अरे किमे बात भी हुई होगी बेटा, किसने मारेगा जान तै? बैठ जा तू। उरे नै हो जा, आजा, आजा। एक तर लागता, जान तै मारूंगा। अरे किसका जिक्र है? मारेगा? मैं के तो मैं मरूंगा, के अगले ने मारूंगा। अरे तो कोई हो कभी। बेटा, किसे ने किमे कही भी होगी। तेरा करोड़ा है तो बिघन से, छोड़ूं कोनी पर। अरे मन्ने के बिघन कर दिया? अर किसने कोना छोड़े? के कर दिया इसा मन्ने? बेटा सारी बात छोड़, ये लत्ते कित पड़वा के आ रहा है? किसने हाल करे तेरा यो? मेरे बाबू के लाडले ने पाड़े सही आज। अरे कौन से मेरा लाडला? मेरा लाडला तू से बेटा। मैं कोनी, तन्ने इतने बड़े कर दिए ना, तन्ने तू तो सीख दी। ये म्हारे टाइट फोड़न लग गए ना। अरे उ तेरे काका आले छोरे की बात करे के? वो ऐसे पाणी लगाऊं था माँ, और दोनों भाई चिपट गए। मैं तो गोडिया तले गेर लिया, पासू में भी मारी। हे मेरे राम। जवार में गेर दिया मैं। थारे ते कहूं थी ना, समझा दो उनने सुथरी ढाल, पर मानने कोन्या। अरे इन्नू काबू मानिए कोन्या ये, थाने में दरखास्त दे दो इनकी। अरे ओ बावली, किसकी दरखास्त दे? के दूसरे सै, समझा दूंगा। आजा बेटा, गुस्सा ना करया कर, आजा। बाबू, तेरी कसम, मेरे दोस्तां ने बुला के ना, जै उनकी रांगड़ नहीं तुड़वाई ना, मेरा भी नाम संदीप नहीं। हाँ, मैं भी बेटा। सुरता का नहीं असली। कर दे यो काम, तू उनकी पासू तोड़ दे, तू भीतर चला जा, यो बाप आड़ा अपना माथा पीटेगा। अरे के बोले है बेटा तू? यो ठीक बोलण लाग रहा, किमे गलत ना कहता, एकला छोरा था, ये तो शुक्र मनाओ छुड़ा के भाज आया, किमे ऊंच नीच हो जांदी तो। मैं तेरे कान पे दूंगा, बालक ने डांट्या करे, वो उकसावे सै। उकसांदी कोन्या, के डांटू, हैं? अपना राह से पाणी लगाण लाग रहा था ना, क्यों बोले आके, क्यों धरे इसके? चुप। क्यों? जब बोलना नहीं आओ ना, तो अपनी बाणी ने चुप रख्या कर। बेटा, मैं कर लूंगा बात, मैं समझा। बाबू, तेरे पे कोनी वो बात है, इब तो मन्ने ही बात करनी सै। नु कह्या करे ना बाबू, लत्ता के भूत पत्ता तो नहीं मान्या करे, इब वो मनाऊंगा उनने। बेटा, अरे मैं बाप सूं तेरा, के मैं कहता हूँगा तो तेरे भले की कहूँ सूं। बेटा, दुनिया देखी सै मन्ने। के दुनिया देखी है तमने? कोई दुनियादारी ना देखी तमने, सदा ही है ना उनकी हिमायत ली सै, और मामी माँ बेटा ने मरवाए सै, और एक दिन मार के छोड़ोगे तम और कुछ ना। डट जा, डट जा, डाट ले अपनी जुबान ने। अरे न्यू बता, ई गाम में के मुंह दिखाऊंगा? न्यू कहेंगे माँ बाप उनने छोटे छोटे ने छोड़ के मर गए, ई ताऊ ने पाले बेशक सै, इब उनका जीना हराम कर रहा सै। अच्छा, इतनी बात तम सोचण लाग रहे हो, वा औलाद ना सोचदी। जे वा ये बात सोच ले ना, तो अपने ताऊ ताऊ ने माँ बाप माने। आई समझ में? तम ना मानते, इतना दिन मैं ना बोली, कोई बात ना, पर आज बात मेरा छोरा पा रही है और मेरी औलाद पे कोई उंगली उठावे, या मेरा बर्दाश्त कोन्या मानस। अरे ओ बेहुदी, अपनी भी पांचों आंगली बराबर ना होती, इस तरिया हर एक इंसान की सोच भी बराबर ना होती, किसी की किसी सोच, किसी की किसी सोच। हाँ तो बाबू, उनकी सोच है ना, बदल दूंगा मैं। अरे तू भाई रोटी खा ले जा। खा राखी सै, के तो समझा दिए, और ना तो नाश अरे मैं समझा दूंगा, जा बेटा, जा, जा, शाबाश, जा, नहा धो ले। ऊपर तो जा लिया सै मेरा। अरे कोई बात ना, नहा धो ले बेटा, मैं करूंगा बात। जा, नहा ले, शाबाश। यो ताऊ म्हारा ब्याह कर दे तो क्या न पोचा मारना पड़ा, इसने भी रांडे राखने थे। भाई। हाँ भाई। गांव में तो डुंडा पिट गया। क्या का डुंडा पिट गया रे? उसके मारे कोनी आपां ने। अच्छा। संदीप के? संदीप के? हाँ। के बात, घणी लाग रही? अरे हॉस्पिटल में वो भर्ती हो रहा अगला। हाथ पांव तो नहीं टूट गए हैं? अरे न्यू तो कोनी भैया, के बेरा FIR कटवा दिया अपनी। FIR तो ना डरता मन इसमें, तू खुला खा, मैं बैठा हूं ना। जेल जाना पड़ेगा तो मैं जाऊंगा, मरया ना हूं बे, तू काचे काट। भाई तू तो जेल में चला जाएगा, मेरी दोनों बाबू बेटा खराब माटी कर देगी, किल्ला एक भी कोन देवे। अरे तो मैं जेल में चला जाऊंगा, तू के सोचे है? जेल मन्ने 2 महीने तै ऊपर रोक लेगी? भाई वे उनका कुछ नहीं कह सकते। जेल में भी आदमी ही जाया करें, ठीक है। भाई इस बात का तो बेरा कोनी, पंचायत तो जरूर करेंगे। तो कर लेंगे पंचायत, पंचायत ने भी देख लूंगा। पंचायत ने के बेरा कोनी, कै साल हो गए बोंदा ने, दे लताए देंदे कोनी। ताऊ पूरे पे कब्जा बनाए बैठा है। भाई बेरा के है, तेरी थू थू हो जावेगी गांव में। कुछ थू थू ना हो, जिसे उनके आदमी है ना गांव में, अपने भी हैं दो चार। भाई वो बेरा के ताऊ का घमंड, एक तो वो रहा, एक उस छोरा विदेश जा रहा, एक वो उरे पड़ा है। यह तो मैं कहूँ हूँ, अपने लागा तो सब कुछ कर दिया, हम दोनों नु कह नु रख दिए। अरे दोनों के दोनों ब्याह राखे उसके तो। रोटी ब्याह नहीं थी उसके तो। आपां खुद पोचा मारां, खुद रोटी पोवां, एक टाइम पे खावां, एक टाइम पे नहीं खावां। स्याणा तो सही, जब बत अपन ल्या कर लिया। और उन्होंने नहीं कहा करे, जिसके मर जा बादशाह, रुलते फिरे वजीर। स्याणा, साची बताऊं, खून पी लिया तुमने भी। आच्छी भली पड़ के न नींद आ गई थी, तड़के 4 बजे उठ के काम लागू, सोण नहीं देते दिन में भी। पर के हो गया, थोड़ा सा तो काम करे सै, हैं? थोड़ा काम है यो। और? आठ डांगर बांध राखे तेरा मेरे जिम्मे, ठीक है? घर का न घेर का, तड़के उठ के लागू, 8 बजे तो तुमने खेत में भेज दूं, बांध के रोटी। करो बकवास। तो तन्ने ही करना पड़ेगा। देख, our new क्या करे ना, जो कोई काम करे ना घर में, वो माँ बाप ने प्यारी लाग्या करे। आहो, मेरा बोले। नींद भी कोनी उतरी तेरी तो। तो कहूँ तो हूँ, सो गई थी अच्छी भली, तड़के 4 बजे उठी थी यार, बालक भी भेजने पड़े हैं स्कूल में, के काम नहीं होता घर में, बताइयो एक बार। कोई ना, टेंशन ना लिया कर, थोड़ा थोड़ा कर लिया कर। अच्छा नू बता, कै किल्ले की और रह गई? किल्ले की तने बेरा कोनी? क्या बात है? जूत बाज रहा किल्ले पे तो। इब जवार कटेगी ना, जिब बाजेगा असली टोट तो। टोट? वो किसकी गेला बाजेगा? के बात है? फिर कोई सेधण लग गया के? अरे वो चाचा आले छोरे, मनीष अरे। हैं? के बताऊं तने, मन्ने तो तेरे ते लको राखी थी बात। यो देख, गाम में तो फोन आओ, बेइज्जती इतनी हो रही मेरी। के बात है? बात भी बताओगा कि मैं? अरे काम में कहीं रहने दे, तू गरम होगी फिर। गरम होने वाली के बात है यार, जब घर में माणस होगा तो बेरा तो होना चाहिए मन्ने भी। के बेरा कल ने के बात हो जाए यार, मन्ने बेरा ही नहीं। खेत में पिलम गए मेरे। क्यों? वो तो मन्ने तेरे ते लको रखी थी, आज बताऊं मैं। दोनों भाई। किस बात पे? बोले किल्ले म्हारे सैं। किल्ले उनके क्या नाम के हैं? किल्ले तो म्हारे हैं। दादा मरती हाण नाम कोनी करा के गया था? कोई नहीं, इन्ने भी देखांगे अभी, टेम आओगा। उनको क्या करना, समय होगा ना, उड़े चोट मारते हैं समय पे। इनका तो बड़ा भूंडा काम हो रहा, कती हाथ ला लिए इनने ते। रांडे रोटी विधवा दाल सैं, बता के करेंगे, पाछी रोटी देण लाग रहे थे। हैं, टरड़ में न्यारे होए सैं, बोले हम कोनी रहवां थारे। हैं? ना रे। ये बाबू ने तो पाले हैं ये कुतेड़, उसने तो सिर पर चढ़ाई है। बाबू की भी के गलती है? इब ताई मर गई है, दादी रह कोनी रही, इब उन ताई तो टूक देने पड़े हैं। बाबू ने तो न्यू सोची थी, ठीक है भाई, भाई है, बराबर की बांह है, काम आओगा। नू थोड़ी बेरा था कि जिस सांप ने हम पालन लाग रहे, वो हमने फण मारेगा। ये तो पलट दिए सारे, में माले हो गए। बहू तो कही थी, कहीं ना पिटोड़ा में धर दिए। ओ छोरा। हाँ ताई। उरे नै। क्या हो गया? अच्छा, लो आओ, जिब बताऊंगी ना, होया सै अर के ना होया है। ले ताई, आ गया, लो बता। मने नू बता, किमे घणे आंडी बन रहे सोगे तम? क्यां में आंडी बन गए हम? एक तो चोरी, ऊपर तै सीना जोरी। थारी हिम्मत कुकर होई मेरे छोरे का हाथ लगाण की? ना तो हमने तेरे छोरे का हाथ लाया, पहले उसने मनीष पै हाथ ठाया था। रहण दे, मेरे छोरे तै इसी शिक्षा ना दे राखी कि पहला जाके किमे कुचर नहीं करे। तमने वो बताओ, सूधा साधा टिंगर पाणी लगाण लाग रहा, दोनों चढ़ गए तम जाके सिर के ऊपर उसके। अच्छा, मेरे भाई ने पिटवा लूं मैं? हाँ, वो डॉक्टर साहब रहेगा। वो भाई सै तो वो छोरा के सै थारा, वो किमे ना लगता के? अरे हम तो नू औलाद औलाद करते, म्हारी जबान ना थकदी। किमे लागा ने तो सारी जमीन पे कब्जा करके ना बैठा। कब्जा किसे ने ना करया। एक साल तम बो सो, एक साल हम। अरे इस बार म्हारी बारी थी, जब हम ना पाणी लगावांगे तो के तम लगाओगे? ताई, पिछली बार भी तमने बो लिए थे, अर इब के भी, क्यों, म्हारा कुछ भी कोनी उसमें। राजेश, तन्ने अच्छी ढाला बेरा सै कि हम करां हां हक की बात और राह सर की बात, वा थारे सुहाण कोन्या होती। ताई, तम करो हो सारी हक की बात, हम तो न्यू हांडां फिर। हाँ, न्यू ही हांडण लाग रहे हो, जणे कहणे गेली कुचरनी लेंदे। बस तमने तो वो काम कर रख्या, बैल मुझे मार। हम किसे के बैल ना मारते, अर इब के जुआर हम काटांगे। मन्ने संदीप तै बता दी थी, अर ताई तेरे तै भी कहूँ, खेत कानी बड़ना चाहिए। राजेश, वो तेरा ताऊ सै, जो तेरी इन खोखली धमकियां तै डर जा है। ना तो मैं डरूं, ना डरे मेरा बेटा। अर तम के कहो, जवार काट के दिखा दियो, तो उस जवार में पैर धर के दिखाइए, फिर बूझूंगी तने। ताई, तम थोड़े बड़े हो ना, तेरे बेटे की तो सौड़ सी मंड दी थी। अरे मैं तो कुछ कह नहीं सकता। आगी ना सच्चाई, इब तो नाटे था, हमने तो किमे ना कह्या। अरे वो तो छोरा अकेला था गया, हिम्मत सै तू मेरे हाथ लगा के दिखा ना, तन्ने मैं बताऊं, धोले दिन में तारे ना दिखा दिए, मेरा नाम भी संतोष नहीं। ताई, क्यों शर्म खुलवाओ है? मैं ताई तेरे मुंह ही ना लागना चाहता। कोई पूरा गाम नू कहेगा कि बड्डा पै हाथ ठा दिया। हाँ, देख, बात तो नू मारन लाग रहा है, जाने शर्म इन्हें के पल्ले पड़ रही है। थारे नंगे बूचां का शर्म भी सै के किमे? शर्म तो थारे है सारी, ना तो तमने मैं ब्याया, अर इब नंगे बूचे भी हम दिखण लाग गए। हाँ, कर ले अपना काम ताई। कर लूंगी मैं तो काम, अर बता दी है, आइंदे से छोरा कानी लखा ना जाइए, नहीं तो ऐसा गायब करूंगी जो बेरा भी ना लगेगा। साला जिंदे ने धरती में गाड़ दूंगी। जिस जमीन के दम पे कूदो हो ना, उसे जमीन में। कड़े स्याणे बन रहे हो अपने आप में। वो सोचा है वो बेचारा भोला ढाला सा, उसने किमे कहवांगे वो ही मान लेगा। बेरा ना के समझे अपना आप ने बता, जे छोरा एकला पा गया तो कति उसने जान तै मारेंगे। नू देखा ताऊ किमे ना बोलता तो बाकी घर के भी ना बोलेंगे। इन्हें नू नहीं बेरा, बीच में तो पाड़ के सुखा देगी। के बात, तबीयत ठीक सै? एकली बंटती चल रही, दिमाग में फर्क हो गया के? हाँ, मेरे तो दिमाग में फर्क हो ही रहा सै। के हो गया फिर? किमे बताओगी भी, क्यों बड़बड़ाती चल रही है? वो राजेश टकर गया था। अच्छा। दाऊ समझा के आई हूँ उसने हिंदी में, मेरे छोरे कै मुड़ के हाथ ना लगा दिए, नहीं तो ना हाथ पैरां तोड़ गेरूंगी। बस, तेरे तै यही उम्मीद थी मन्नै। ढंग का तो कुछ करया नहीं आज ताईं, इब भी खोटे करण पै लाग रही सै। खोटे के कर दिए? मन्नै तो कई सै, समझाया उसतै। यो समझाणा हो सै? हाँ। हाथ पैर तोड़ दूंगी, यो समझाणा था? फिर उनने के करया था, हैं? अरे मन्नै तो सिर्फ मुंह तै काम लिया सै, उनने तो हाथ पैरां तै छोरे कै देख कितनी मारी थी। के कह के भेजी थी तू? अक अपणे काम तै काम राखिए, बाळकां नै भड़काइए मत, समझाई थी ना, हैं? मैंने किसे तै कोई ना भड़काया, आई समझ में? मैं मेरे काम में लाग रही थी, बस वो जांदा दिख्या तो आ गया छो, कह दी मैंने बात एक दो। बहुत बढ़िया। अरे मन्नै तू आती दिखी, बड़बड़ाती दिखी, अर मन्नै छो आ गया, तेरे चार मारूं अड़ै गेर के लात। थारा तो सारी हाण का यो ही काम रहा है। जिस दिन तै ब्याही आई थी ना, उस दिन तै बस उस औलाद के सिवा अपनी औलाद के बारे में तो तमने कदे सोचा ही नहीं। अरे ओ बेहूदी, मर्द माणस जिया करै समाज में, लुगाई जिया करै अपणे आप में। यो मेरा बेटा, यो मेरा घर, यो मेरा लोग, यो मेरा गितवाड़ा। अर मर्द जिया करै, यो मेरे भाई का छोरा, यो मेरी भाण की छोरी, यो मेरा परिवार। यो फर्क हो सै मर्द में अर औरत में। शाबाश, यो 1 मिनट का भाषण दे दिया मेरे ताईं। मेरा परिवार, मेरे भाई का छोरा, मेरी बेबे का छोरा, के करया उस परिवार नै, के करया उस बाळकां नै? काल नै तेरे ही छोरे नै मार के छोड़ देंगे ना, जिब पूछूंगी तन्नै। इतनी जबान नै खींच के ना उल्टी हलक में दे दूंगा, ऊंची आवाज नहीं, समझ गई? हाँ। जिस आदमी की अपने घर में नहीं चालती हो ना, वो बाहर बोलण जोगा नहीं होता। अर आड़ै कोए देखेगा, अक रै ले सुरते की बहू सुरते पै लाग रही है चीखण, कै मन की उतरेगी मेरी? चीखदी कोन्या, समझाण लाग रही हूँ कि दूसरां के बारे में बहुत घणा सोच लिया। माणस हाथ जोड़ूं हूँ, अपणे परिवार कानी सोच ले, बस लेण दे इसनै। तू चल, बड़ी जकर। कि मैं कह दियो, रासर की तो बात इनने कहो ना। मारूंगा। अरे, पक्के खातर आग कर ले यार। यो मनीष बेरा ना कित हांडै, आग भी ना बणावै मेरा सुसरा। पूरे दिन हांडे जागा डक डक करता। अब आदमी आके हुक्के की दो घूंट मार ले। अरे बळ तो गई, इब के बळ गई भाई। अरे राजेश, के कर रहा भाई? अरे भाई सुखबीर, के करूँ था, आग बणाऊँ था हुक्के खातर। हाँ, तू बता किस ढाळ आणा होया? अरे आणा क्यों होया? मन्नै न्यू सुणी थी, तेरै उड़ै गाम में सुरते छोरे का रोळा होया। सही करया, सैन रे जूत खाण के हुआ। जब तो मारे उनके, इब के होया है? इब तो कुछ भी ना होया है। इब यो तो ट्रेलर था, फिल्म तो पूरी बाकी है। तो भाई बता दे, फिल्म कोड पर पूरी करेगा? अर तन्नै जरूरत पड़ जे नी, तेरा भाई तेरै गेल्लै खड़्या है। अरे इबकै पूरी जुआर नै काट के ल्याऊंगा मैं। बढ़िया भाई, काट ल्या। एक बात बता मन्नै तू, काका काकी नै कै साल गुजरे नै? 25 साल हो गए। 25 साल जमीन बोण लाग रहे तेरी। अर के दिया तेरे लगे बैंड के नै? हैं? कोई ना, मैं अपना आप ले लूंगा। ये मेरे समझ में आगी सारी बात। मोटे रुपये दाब रहा है तेरे जमीन में तो कमा कमा के ना, अर तेरे के दिया है, टेम पर रोटी भी कोनी। और बासी कुसी। अच्छा रे, मन्नै बाळक मान रहा है तू? सारी समझूं हूँ मैं। अर सुखबीर, तू इतना खुश क्यां तै हो रहा है? भाई राजेश, खुश तो होऊंगा, म्हारी तो घेर की जमीन दाबे पड़े हैं। अरे एक काम और करिए, जितना रुपया लग गया नी, रुपया ला दूंगा। अरे तू रुपया का तो सारा ला देगा, तू ए सीधा संभाल ले ना उसनै। अरे मेरे मनसा सारा कोनी, दोनों भाई हो जाएंगे जब काबू में आओगा वो। देख ले, तेरे भी काबू में कोनी आवै। या बात सही कहे है भाई। ठीक है। इब कर देंगे इलाज उसका ढंग तै। पक्का बांध देंगे। पक्का। गर्मी की भी आग लाग गई पड़न कती। राम राम ताऊ। हाँ, राम राम। ताऊ, ये तो छोड़ दे प्लाट है, बतेरे दिन कब्जा कर लिया। अरे कौन से प्लाट की कह है भाई तू? ताऊ, उस प्लाट की बात करूँ मैं, रूड़ी आले की, रूड़ी आले कब्जा कर रहे। अरे रात की तेरी उतरी ना है के, नशे में भोंके है के? वो भाई बटेज में भी म्हारी ए थी, समझ गया? या बात अपणे हलक में घुसेड़ ले। अरे अपणे बाप की कमाई नै तो तू पी गया घोळ घोळ के, इब म्हारी पर नजर गेरे सै। तो अच्छी बात तो है कोनी, मेरे चाहे उतरो चाहे ना उतरो, जागे तो म्हारे प्लाट में पैर टेक दिया नी, अच्छी बात नहीं होगी। के करेगा रे तू, हैं? अरे करेगा के? ए, खड़्या तेरे तै होया नहीं जाता, अर तू मेरे तै न्यू कह सै अक ठीक नहीं रहेगा। तो के करेगा? मन्ने अच्छे अच्छे लुटा रखे हैं। ठीक है, अरे इब के नंबर थारा है। अच्छा रे, म्हारा नंबर सै, म्हारा नंबर सै, तो म्हारा सै। हैं? के करेगा? के करेगा रे? हैं? वैसी बात हो। के करेगा? खुद जा अपने घर में, चल। देख लो, बताओ तो हमने भी। हाँ। ये देखेगा तुम्हारा। देख लेगा, बेवड़े बेरा ना कित तै सेधण ताईं आ जाए हैं। बूढ़ा करके छोड़ दिया, इब के थारी मैं रोड काटूंगा। और के हो टिंगर, टिंगर नहीं देखूंगा थारा ना। हाँ, ये छतरी बना है। ताऊ राम राम। राम राम बेटा राजेश, आ जा, बैठ जा। राम राम ताऊ। ये बैठ जा ताऊ। राम राम। अरे ओ, तू के करण आया है? हैं? मैं तो वो कब्जा छुड़वाण आया हूँ। तो खड़ा हो। ठीक। खड़ा हो रे। भाग। और जो सके। तो भी जो था वो। ताऊ नू घर ना आए और आदमी ने थोड़ी भगाया करे। बेटा, घर में भी ढंग का ही आदमी बैठाया जाया करे। न्यू कोनी ऐरा गैरा कोई हो लाया, पिछलग्गू लेके चाल पड़ा। ए, समझदार हो रहा है सही भी। ताऊ, फिर भी अच्छा कोनी लागे घर ना आए और आदमी भगाना। बेटा, जूती चाहे सोने की हो, वा पायां में अच्छी लागेगी, सिर पे नहीं। अच्छा, तू बता, क्यूकर आणा होया? ताऊ की याद क्यूकर आई तेरे? याद के आई ताऊ, इतने दिन हो गए तमने जमीन बोते, इब का नंबर म्हारा है। बेटा, इब या जवार तै कट लेण दे, फिर थारा ही सै। 2 साल पहले तन्ने बो ली, इब 2 साल तेरे भाई ने बो ली, आगे फिर तू बो लिए। जवार नू की ढाल कट लेण दे, जवार तो मैं काटूंगा ताऊ, और नू मानेगा तो ठीक सै, ना तो पंचायत करूंगा। अरे ओ बेहूदे, अरे हमारे घर की बात सै, पंचायत में जाते अच्छे लागेंगे, हैं? अरे बेटा, जवार इतनी बड्डी चीज ना है, बड्डी चीज है आंख्यां की शर्म। तू न्यू देख, किसने कह सै, अपने ताऊ ने न्यू कह सै रे के पंचायत में चाल। इसा है ताऊ, मैं गाम के भी जितने भी मोजिज आदमी थे ना, सारा ने कह आया, अर सांझ ने पंचायत है, उसमें आ जाइए तू। अरे तू गाम में कह के आण तै पहले तने एक बार भी ठीक नहीं समझी कि मैं अपने ताऊ तै बात कर लूं? ताऊ, कहना तो नहीं चाहूं था, पर मन्ने इब कहनी पड़ी। तन्ने अपने दोनों तो ब्याह लिए अर म्हारे बारे में सोची, अर इब तो ये पंचायत में फैसला होगा। अर ताऊ, इन तै बड्डा तो मैं ही होऊंगा ना। बेटा, बड्डा तू ए सै। देख, एक तो तू पढ़्या लिख्या नहीं, हैं? अर मैं जब तन्ने पढ़ाई के पाछे भेज्या करता, तू झोले ने फेंक के नर साफ जाया करता। इब ये दोनों भाण थी अर उनका बड्डा पसंद आ गया, संदीप भी लपेट्या गया। इब कोई ढंग का रिश्ता आवेगा, अपने बेटे ने ब्याहूंगा। ब्याह ले अपने बेटा ने, ब्याह ले ताऊ, अर पंचायत में आ जाइए। अरे बड़ा मुंह देखो यहाँ का भाई, यो तो बिगाड़ेगा खेल ने, जात पिटवावेगा गाम में। काका नरेश। हाँ भाई। देख ले, ताऊ ने के कर रखा है, तम में कर दो मेरा फैसला। भाई सुरता, के रोला है भाई? भाई प्रधान जी, रोला तो कुछ भी कोन्या, तमने तो बेरा ही सै, मेरा भाई ने छोटे छोटे ने छोड़ के मर गया था। मन्ने अपने बालकां ते फालतू लाड इनका करया, उन ते फालतू मेहर इनकी करी, कदे खाण पीण में तो बात नहीं करी। अरे भी भाई, वा जमीन बो राखी सै, शुरू तै न्यू करते आए बेटा, 2 साल तम बो ल्यो, 2 साल हम बो ल्यां। बस, इब के 2 साल पहले हो लिए थे, म्हारा इब के दूसरा साल था, वा जवार बो राखी थी, छोरा जा रहा था उड़े, इन पहले तो छोरे के मारे, फिर भी मखा कोई बात ना, भाई भाई सैं, निमट जाएंगे। इनके समझ में नहीं आई, थारे धोरे पहुंच गया। मन्ने तो फिर भी न्यू कही थी, बेटा घर की बात सै, अपने घरां बैठ के बतला लेंगे, कर लेंगे खत्म ही नाड़े। चलो, इसकी समझ भाई, पंचायत न्यू कोई आग्रह, भगवान का दूसरा रूप हो सै। देख भाई सुरते, तेरी बात सारी सुन ली, कई दिनां तै बोंदा हो सै, हम देखण लाग रहे गाम के साम भी। ठीक, अब गलती सारी तेरी है, इब इन बालकां का बालकां ने दे। सुरते भाई, तेरी सारी बात मानते आए, शुरू तै मानी तेरी सारी बात इन बालकां ने, आज तो इन बालकां की बात मान ले सुरते, इनने भी खाण कमाण जोगा कर दे। तन्ने घणे दिन बो लिए, खूब तन्ने अपना कर लिया, ये बालक बेचारे अनपढ़ रह गए, तन्ने तेरा सब किमें बसा लिया, आज इनका भी बसा दे सुरते, आज इनका भी बसा दे। सरपंच साहब, क्यां के बसावेगा यो? इसने तो अपने बसाए हैं, हमने क्यां ने बसण देगा यो? ताऊ जी, मन्ने तो नू लागे, मेरे माँ बाप भी इन्ने मरवाए हो जमीन के चक्कर में। अरे छोरे, तेरी हिम्मत किस तरह होगी, तन्ने या बात तेरे ताऊ ऊपर लगा दी? हम थे कोनी के इस गाम में? हम देखण कोनी लाग रहे जिब तै? और थारा जो राइट बणा था, थारा जो हक बणा था, उसकी हमने ताऊ तै कह दी। भाई, सारे पंचां तै अर सरपंच साहब आप तै एक छोटी सी बात मैं भी कहना चाहूँ हूँ भाई। जे सारी पंचायत ने न्यू लागे से अक मैं गलत सूं अर मन्ने कुछ गलत करया है, न्यू कहा करें, पंचायत गाम के अंदर भगवान का रूप होवे। जै सुरते झूठ बोले, कीड़े पड़ के मरे। मन्ने ना तो कोई बात पंचायत ते गलत कही अर ना आगे कहूं, अर फेर भी मन्ने पंचायत दोषी माने है, तो मैं अपने बालकां ने लेके अर इस गाम ने छोड़ के चला जांगा। जै मन्ने कदे भी इन गेल माड़ा सा गलत करया हो भाई, वे किल्ले मैं अपनी खुशी ते इन बालकां के नाम करके जा सूं। अरे मन्ने तो डूब के मर जाना चाहिए। जिनके पोतड़े मन्ने धोए हो, अर वो मेरे ते न्यू कहे कि मेरा भाई, मेरा बाप, इनका बाबू मन्ने मरवा दिया रे। सुरते भाई, रोवे ना, हम तेरे खातर आ रहे सां, हमने सारी सुन ली। गलती इन बालकां की सै, अपनी कोई गलती नहीं। और गाम छोड़ के जाने का कोई वो नहीं है, गाम तेरे लिए, तेरे सेती है गाम। अरे से मन्ने ते कदे तो बालक ये भी तेरे सै और कोई बात नहीं है, गाम छोड़ने की जरूरत नहीं है, इतना ना माड़ा मन करे। ताऊ, गाम ना छोड़े। हम किसे के बहकाया में आ गए थे ताऊ, और या गलती मेरे तै हो रही है। ताऊ, मन्ने माफ कर दे, आज के बाद इसा मौका नहीं दूंगा ताऊ मैं। सुन रे राजेश, तै किसकी बहकाया में आया था, हैं? तन्ने नू बेरा, अब ये जो सिकाई हो है, ये अच्छे अच्छे पत्थरां में भी दरार गेरते हैं। और तन्ने तेरे ताऊ के बारे में ये बात सोच ली, जो थारा बचपन तै लेकर इब तक थारा पालन पोषण करता है यार, और तम वो और जो लायक बना दिए ताऊ ने, हैं? चाचा, मेरी गलती होगी, जो मन्ने किसे की सीख मान ली, अर मन्ने ताऊ ते भी कह दी, आप ते भी कहूँ सरपंच साहब, अर या पूरी पंचायत बैठी है, मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, अर ताऊ ते भी माफी मांग लूँ। ताऊ, मन्ने माफ कर दे। कर दे भाई सुरते, माफ कर दे, बालकां ने माफी मांग ली है। अरे भाई, ठीक। माँ बाप के धोरे माफ करण के अलावा और चारा भी के हो सै? बस ताऊ, रो मन्ने।